इही कर बइठ के रस्ता देखहूं, नी जांव रे दादा। क्या बात है! चल ना, दीपक मोला 11 बजे के टाइम बताय हे। अउ मोर घड़ी ला देखथों, त 11 ले जादा हो गे हे। हो सकथे कोई मोर से पहिली मोर दीपक पहुंच जाही, त मोर बर नाराज करही। चल के देखथों, ये दीपक आहे कि नइ आहे। दीपक! आ, दीपक! आजकल के टूरी मन कर जरा सम्मानजनक गोठ नइ हे यार। मोरे कर तनतिन तनतिन आके दीपक कथे। मोह कहि देव टेंशन में। आ चीपा कहिके। ले तो, मैं तो सोचत रहेंव, मोर दीपक ह मोर से पहिली पहुंच जाही कहिके। त इहां आके देखथों, त ये दीपक के अता पता नइ हे। वाह दीपक, वाह पगला, तैं तो आज अच्छा काम करे। दीपक, तोर मया में मोला फंसा डाले, यहाँ तक कि तैं मोला मिले बर बुलाए, अउ तैं आज खुद नइ आस। नहीं, नहीं, कहीं तैं मोला गरीबिन जान के छोड़ तो नइ देबे दीपक। नहीं, तैं अइसे नइ कर सकस दीपक, तोला आए ला लगही। आजा दीपक, आजा दीपक, दीपक। आजा ना रे खसमाड़ू, अतका काबर पत्नी पाद पाद होत हवस। ये टूरी का जार मौरा खाके मर जाही, ते मोर बदनाम हो जाही दादा। ये तो होगे मया मा राजा तोर, ये तो होगे मया मा राजा तोर। जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर। ये का होगे मया मा राजा तोर, ये का होगे मया मा राजा तोर। ये दे। जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर। ये का होगे, ये का होगे, ये का होगे, ये का होगे। बस, टूरा ह टूरी ल धोखा दे दिस। अब कहाँ हे भइया? यहाँ दे 11 ल 12 बज गे। उंकर तमाशा नइ रहन दादा। दाऊ जी रायपुर ले आ जाही, ते नंगते बखानी। जात रे भइया, घर जाबो। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। यह टूरा कातिक बेर के दमाग दे रे। नी जांव भइया, इही कर बइठ के दोनों कोई के मजा लूं। नी जांव रे दादा। रोशनी, कतिक बेर के हस? तोला का मतलब हे? हम कतको टाइम के आन। पागल, अगर मोला तोर से मतलब नइ रहितिस, त मैं इहाँ का करे बर आतेंव? हव जी, बड़ा हस मतलब वाला। ये सब तोर मया पीरित, ऊपरी छावा दिखावा तो हरे। रोशनी, का मोर मया तोला ऊपरी छावा दिखावा लगथे? अउ का? का बतावंव रोशनी? अरे तैं तो मोर अंग अंग में, ये शरीर में, यहाँ तक कि आँखी के पुतरी मा तहीं समा हस रोशनी। चल हट। एकर आँखी के पुतरी हा अतका बड़ हे, त एकर बिरोनी कतका बड़ होही? आह, कतको बड़ हे, हमला का करे बर हे? रोशनी, ये रोशनी, कइसे बतावंव तोला मोरे मन के बात वो, आके तैं थाम ले गोरी ये दोनों हाथ वो। कइसे बतावंव तोला मोरे मन के बात वो, आके तैं थाम ले गोरी ये दोनों हाथ वो। झन छूटे मया के डोर, झन छूटे मया के डोर। वाह रोशनी, का अभी मोर मया में तोला विश्वास नहीं ना? त ठीक हे रोशनी, आज इही पेड़ में फांसी ओरो के अपन जान दे दूहूं। बेटे, फांसी ओरे बर रोथस बेटा, दाऊ के एके झन रेमटा कस लइका अस रे। निचट सरहा सन पेरा डोरी म रोबे, डोरी ह टूट जाही, ते बांच जाबे रोगहा गातर के। जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर। दीपक, ए जी, ते सच में नाराज हो गे? ओहो, ये सब तो मैं मजाक करत रहेंव पगला। वाह रोशनी, त का मोर मया तोला मजाक लगथे? त ठीक हे रोशनी, आज ये तोर हाथ पकड़ के वादा करत हंव, अभी धरती, आकाश, चंदा अउ सूरज ला साक्षी मान के कहत हंव रोशनी, हाँ? कि आज शादी करहूं ते तोर साथ, अउ कल शादी करहूं ते तोर साथ। हाँ दीपक, महूं कसम खा के कहत हंव जी, आज जाहूं ते मैं तोर घर, अउ काली भी जाहूं ते मैं, हाँ, तोरे घर। अउ महूं खतरनाक टाइप के कसम खा कहत हंव, आज साखोचार पढ़हूं तुंहर मन के, अउ काली साखोचार पढ़हूं तुंहर मन के। ओतको म कइसे? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। कन्या को बुलाइए, दो चप्पल चमकाइए, महाराज के जेब में तुरंत 251 रुपया डालिए। बका बको बको, बका बका बको बको, बका बका बको बको, बका बका बको बको, स्वाहा। जइसने आथे तइसने। हाँ दीपक, अब तो ना जी, तैं बनबे राजा, मैं बनहूँ रानी। तेरे मेरे बीच में प्रेम कहानी। हाँ रोशनी, तैं बनबे रानी अउ मैं बनहूँ राजा। तो मैं बजा दूंगा गुदुम बाजा। दीपक। हाँ जी। एक बात बोलों जी? बोल ना पागल। सुन ना पगला, तैं तो तोर मया में मोला अइसे फांसे कि अब ना दीपक, तोर मया ह मोर बर एकदम अनमोल हो गे हे पगला। रोशनी, का मोर मया तोर बर अनमोल हो गे हे? हाँ। लेकिन का बतावंव रोशनी, तोर मया में ना मोला कुछ कुछ होथे रे पगली। कइसे? बतावंव? हाँ। तोला देख के जाने तमन्ना। ओहो। तोला देख के जाने तमन्ना। ये बात हे। मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे। ये टूरा हा, ये का ठोक सनन गोली ल खा के आ गे हे का रे? तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा मया, मया, कइला कथे, मया, मया। बिन पानी मछरी कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जियरा मोरे अकुलाए। मछरी कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जिवरा मोरे कुहकाए। जब ले देखेंव तोला, मया होगे मोला, तोर ऊपर मोर मन हर मोहागे सनम। जब ले देखेंव तोला, मया होगे मोला, तोर ऊपर मोर मन हर मोहागे सनम। रस मा सनम। हाँ, काला कथे मया, मया। मया, हाँ, हाँ, एला कथे मया, मया। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर मया के सिवा जाना कहाँ। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर मया के सिवा जाना कहाँ। गीत मा सनम, गीत मा सनम, मोर नजर मा तोर सूरतिया। मया, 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 काला कथे मया, मया। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। ला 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 ला। मोर दिल मा कुछ कुछ होथे। दीपक। हाँ जी। सुनत हस जी, ये सब तो ठीक हे दीपक, लेकिन मोला ना दीपक, हमेशा एक बात के चिंता सताए बर लगथे दीपक। का बात के पगली? अब देख ना दीपक, आखिर में हमन अइसने कब तक के, के दिन ले छुप छुप के मिलत रहिबो दीपक? एक न एक दिन ए परिवार वाला, तोर माँ बाप, मोर माँ, हमर प्यार के पता चलबेच करही दीपक। हाँ। अउ तैं जानत हस दीपक, ये मन हमन ला एक दूसर के होय बर नइ दे। मैं तोर बिना, मैं तोर बिना एक पल भी रह नहीं सकों दीपक। रोशनी, अरे तैं कइसे बात करथस पगली? अरे पागल, अरे मैं तो तोर साथ पूरा जिंदगी भर के सपना ला संजो के रखे हंव रोशनी। हाँ। रोशनी। जिंदगी के रस्ता मा संगे रेंगहूँ, बन के तोर पाँव के पैरी संगे मा जाहूँ। हाँ दीपक। ननपन के चावर जोड़ी तोला मैं मानेंव, अपन मांग के सिंदूर तोला जानेंव। रोशनी, कल तैं एक काम करबे, कल ठीक 10 बजे ए भखारा के बस स्टैंड में तैं मोर इंतजार करबे। काबर? काबर? काबर कि हमन वहां से कहाँ चले जाबो, सीधा रायपुर शहर। त हमन रायपुर शहर जाके हमन का करबो? का करबो रायपुर शहर जाके? पागल, हमन जाके ना वहाँ दुग्धाधारी मंदिर में सुग्घर अकन जयमाला शादी कर लेबो रोशनी। हाँ। फेर देख रोशनी, ये दुनिया के कौन ताकत हे जे हम दोनों ला एक होय से अलग कर सके? सच? हाँ पागल, मैं सच कहत हँव। अउ देख, ते कहीं धोखा तो नहीं देबे? रोशनी, मैं तोर से वादा करे हँव, अउ वादा करे कभू धोखा नहीं देंव। हाँ। कल ठीक 10 बजे ये भखारा के बस स्टैंड में मैं तोर इंतजार करहूँ। मैं जरूर आहूँ दीपक, अभी मोर माँ देखत होही त मोला घर जाए लगही। हाँ जी। मैं घर जाँव जी, जाँव। जा ना पागल। बाय। टाटा। ले रे खेत, महूँ एके ठा धान में दवाई छीते बर आहूँ ना, तभे आहूँ ददा, तलगस ले हम हो जात हन। टाटा। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे। मोर दिल मा कुछ कुछ होथे। मोहनी सूरतिया ह तोरे मोला दीवाना बनाए, धड़कन सही मोरे दिल मा तोरे मया समाए। छोटू! मया। तोर सत्यानाश होय ते। वाह, एक से एक गीत गा लेथस भाई। रंग रंग के। त कहाँ सुने गा? खार में। बजत कहाँ रहिसे? गाँव में। माइक होय भैया। वाह, पोंगो रेडियो दादा, पोंगो रेडियो। त ते कहाँ जात हस? ये खेत ले वो खेत। ले ठीक हे भाई, महूँ घर जात हँव। ले जात हँव। हाँ। जिनगी के रसिता संगे रेंगा, अउ बन के तोर पाँव के पैरी संगे मा जा। छोटू! रंग रंग के घलो गीत गा लेथस गा। एक से एक। तब का का सुने भाई? खाए, तो अउ का का सुने? तोर का नाम हे? का नाम हे कइसे? दीपक। तोर का नाम हे? का नाम हे कइसे? कुमारी रोशनी। वइसनो कहाय भैया? करसेट कहाय ना भैया। अच्छा, करसेट कहाय। ते बनबे राजा अउ मैं बनूंगी तेरी रानी। वइसनो कहाय भैया? करसेट कहाय ना भैया। अच्छा, करसेट कहाय। तब का कहाय छोटू? काली 10 बजे। हाँ। ते भखारा के मोटर स्टेशन में आ जाबे। हाँ। तहाँ रायपुर जाबो अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करबोन कहाय। वाह, वइसनो कहाय भैया? करसेट कहाय ना भैया। छोटू, हाँ। मैं जान रहेंव भाई, ते हमर प्रेम कहानी ला कोई जगह छुप के देखत रहेस भाई। हाँ। छोटू, का हे? मैं तोर पाँव परत हँव भाई। त मैं का करत मोर भाई? भैया, ये बात ला ना बाबूजी कर मत बताबे। हाँ, नी बताँव, नी बताँव। नी बतास ना? हाँ। त मैं जाँव? ले जा। हाँ। मैं बताँव। छोटू, छोटू, छोटू। भैया। का हे? जब मैं शहर गे रहेंव भाई। हाँ। त ते मोला लाय बर गे रहेस। हाँ। त ते मोला पैसा मांगे रहेस। तहान ते पैसा दे रहे। तहान भट्टी में अस्सी पिए, अस्सी पिए, ते कपड़ा म गंदा कर परे रहे। ते इहिंचे के तरिया ल तिही ला कांचे हस। नहीं छोटू, हाँ। ते मोला ओ दिन एक पौ पैसा मांगे रहेस भाई। हाँ। आज ना मैं तोला दू पौ पैसा दूहूँ भैया। तीन पौवा? कैसे? पहली वाला एक अउ अभी वाला दो। अरे यार, पहली वाला एक, अभी वाला एक, दोनों मिला के दो तो होइस का? तब फिर मैं हाँ। हाँ। ते भले दू जगह चार पौ ले ले भाई, हाँ। मगर ये बात ले ना बाबूजी कर मत बता। हाँ, नहीं बताँव, नहीं बताँव, नहीं। नहीं बतास ना? हाँ। त मैं जाँव? ले जा, लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। धोखा नहीं भाई, घर में आ अउ पैसा ले। ले जात हँव। हाँ। ते जात हस दीपक बाबू? जात हँव भाई। मैं तो नी देखत कइसे भाई भाई लगथे। वही दे ना यार। जल्दी आ जाबे। कहाँ? भखारा के मोटर स्टेशन। बस। तहाँ रायपुर जाबो। हाँ। अउ दोनों कोई जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी कर लेबो। वाह रे, शादी करैया। ये दीपक। कहाँ गे भाई? जातिच हस? जात हँव भैया। जल्दी आ जाना डार्लिंग। ओ, तहूँ कुछ के कुछ बोलत रथस गा। हम तो नी देखन ते कइसे भाई भाई साय साय लगथे। त तोर का रहे रहा जी? दीपक। का होगे भाई? I love you. हाँ, हाँ। अइसन बोलथस ते कुछ लगथे त नहीं लगे गा? लगथे तभे त I love you कहत हँव का। त मोला कबे जी? त तोला नहीं कहूँ, कइसे डोकरा ल कहूँ जी? हट यार। दीपक। का होगे भाई? जातिच? जात हूँ भैया। झन जा ना राजा। ओ भैया। हाय अल्लाह, गुड़ खा के मर जावँव। दीपक। का होगे यार? ऐ लबरा तेरे प्यार में, ऐ लबरा तेरे प्यार में मैं लबरी हो गई। सरी मझनिया घाम में। कैसे होगे? हल्का से कबरी हो गई। वाह रे कबरी वाला। जतिक बेर के आहों ततिक बेर के बनात हस मोर लुल्लू। जतिक बेर के आहों ततिक बेर के बनात हस मोर लुल्लू। एकरे सेती कथों दीपक बाबू। काला? मैं बाबा जी के ठुल्लू। ते हा घर में आ ले ले। जतना खाबे ना तेला खवात हूँ मैं हा। तीन चार पाकिट देबे हो। हाँ, ते घर में त आ ले ले। त जातेच हस जी? जात हूँ भाई। ले जा त। हाँ। ऐ तो। वही दे ना यार। त मैं तभी तोरेच भर के हर मोर बाप। अच्छा, मोला नहीं कहाथस। ते जा ना रे भैया। जात हूँ भाई। काबर आथे? ते हा मोला जाय ल देबे त नहीं देस भैया। त कैसे मैं बुलात हूँ आके जी? अच्छा, मोला नहीं कहाथस। ते जा ना रे भैया। ले जात हूँ भाई। काबर आथे मोला राज। ए दीपक। का होगे यार? टाटा। हट यार। बाय बाय दीपक। हट। अरे तोर सुरता गा, मोला राजा रे, मोला राजा रे, मोला राजा रे। तोर सुरता हो, अहि मोला राजा रे, अहि मोला राजा रे, अहि मोला राजा रे। ए सुखिया, बाहर निकाल। कोन दरोगा? कोन गुड़िया? गुड़िया पुड़िया तो दिखत घलो नहीं होही। करम ह फूट गे सुखिया, भाग ह खुल गे वो। भाग का करम ह फूट गे, फिर भाग ह खुल गे कथस का? फूटही तब तो खुलही सुखिया। बात ह काय तेला बने बने बता भाई। तोर टूरी। का होगे मोर टूरी ह? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मा रायपुर जवैया हे। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करैया हे। ते हा सोच समझ के गोठिया दरोगा। त कैसे मैं पी खा गोठियात हूँ या? त ते मोरे घर के गोठ ला मोरे जा करबे? त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नहीं गोठियाहूँ, त कैसे पड़ोसी घर जा गोठियाहूँ त? त हमर घर के गोठ गोठिया ते कोन होतस गा? मैं दरोगा होत हूँ या? हाँ, दरोगा होवस ते कोन होवस? हाँ। अगर बात ह सही हे, तब तो ठीक हे। अच्छा। अउ कहूँ बात ह झूठ होइस ना, त 12 बजाहूँ मैं। अब ये बात ह कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बजाहूँ मैं। हाँ, काकर 12 बजथे, काकर 24 बजथे। अभी मोर बेटी ला अंतान पता चल। ले बला, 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 बला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? ते काबर चिल्लात हस वो? त ते कहाँ गे रेहेस रे? हाय मोला केहेस माँ। ये तो बारी कोती मोर सहेली सन गोठियात रहे हँव। हाँ, ओकरे बर तो बैलेंस ला भराओ टी। रात दिन तो सहेली मन सन गोठियाही के। माँ, का होगे? यहाँ टावर कैसे चार पांच ठन खड़े हे वो। चला माँ, एक ठन रील बनाबो। तो थो ना बनाबे। आई, ते कैसे अब्बड़ खिसियाथस वो? काबर नहीं खिसियाहूँ टूरी? हाँ। हाय, मैं तोला पूछथँव। ए, हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला कोन चेत रहिथे? हाँ, कोन आगे माँ? जा देखबे, जा। मया मया लागे मोला, ए दाऊ रे मया मया। अउ करहा उरा दुरा कोचकती हो। ते काबर आ हस? वो भुला ते बात ला बताहूँ कहिके। केते वाला? एहे ला, एहे ला। रायपुर जाए वाला ला। तोला देख के जानेंव तमन्ना, तोला देख के जानेंव तमन्ना। मैं आथों रूम में तहाँ तोर खटिया खड़ी होई। ए, लन्ना ना लन्ना, मोला ला हो ला ला, ला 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 ला, मोला ला हो ला ला, ला ला ला। कहाँ रहे रे लुल्लुड़ी? कस टूरी, मैं तोला पूछथों, दरोगा बता तक जवाब ला दे रे। हाँ, एकर मुँह सिला गे अब सूजी सूत में। अभी त रात म सुआ कस बासत रहिस रे, कहे तोर मुँह चपटी बना गे। वाह, एहे में बगीचा में खेत कोती गे रहूं या मैं। कैसे करत रहा? सुखिया। हाँ। वाह, मोला एहे देखाथे, लेगिस ला, अपन तरी कोती के लेगिस ला। का कहाथे? तोला देख के ही जानिए तमन। ऐसे वाह घेरा बनात, घेरा। तोला चुंदिया के मारहूं नी टूरी। हाँ, दे दे, दे दे दे, ओ का चुप जाबे। आते हैं। है, मैं तोला पूछथों, हाँ। आज छोटे ले बड़े करे हों, हाँ, बोल, बोल, पढ़ाए लिखाए हों। फुल जगह हे तोला। इहिल देखाए बर, इहिल देखाए कहिके? नहीं, एला का देखाए कहिके? तोर दाई के नाक ला चक ले कटवा दे रे, बेसराम। तान के दूं तो थोथना फूट जाई। हाँ। नहीं, ये जानते हो तो रोना ल पारा, खेत टहल लगते अउ तो रगड़ चल तेरे टोरी दे। Please mummy, please. अइसने मारथे, मोटे लइका ला, अइसने फटाफट मारथे। तेरे माँ को प्रणाम करूं मैं। मार के मारे तो लइका, ये दे दंदर गे हो, अउ ये दे बइठ गे, अउ ये दे उठ गे। अउ दे ओला टच मोबाइल लेके। मोबाइल के नाव लेके बिगड़त लइका मन ह। मारे में काम नी जमे सुखिया। त? सोचे में काम ह जमथे। हमर तो बुद्धि से काम नहीं करत दरोगा। ले देख, भेड़ा वाले कर ले छोड़ाहूं ते निपानी वाला सन होगे। ये दे, होगे ना सब काम कर। मारे में नी काम जमे। त? ते दाऊ जी कर जाबे। हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे। हाँ। अउ दाऊ जी ला कबे, दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोठ नंदिया नरवा तरिया डबरी म होवत हे दाऊ जी। ते मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी। ई घर के बात ई कर रही थे दाऊ जी। ये गरीबिन ह तोर कर झोली फैला के भीख मांगत दाऊ जी। मोर बेटी ला तोर बहू बना के रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी। अइसे कबे रे भाकली? कस दरोगा? ऐ? ओ दाऊ ह मोर बात ला मान जाही का? तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही वो। एक काम कर। कइसे? संगरा जाबो, दाऊ जी जान डरही। जान डरही का? तेकर ले मैं अगुवात हों, ते पीछे लग जा। ले ठीक हे। ये लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तोर गजब। ये लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तोर गजब। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तोर गजब। ये लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तोर गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तोर गजब खुले। तोर दोनों नैना वो तोर गजब खुले। तोर दोनों नैना वो तोर गजब खुले। तोर दोनों, वाह। दरोगा, अरे कहाँ ले आत हस, भारी खुश हस रे? ये खेत देख के आत हों दाऊ जी। अरे का हाल चाल हे खेत डहर जी? ओ खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? ओ धान में पूरा बीमारी झपा गे। अरे जब तोला नजरे नजर में देखत रह, कहात हों तोर हाथ बीमारी झपाय रे। वाह, देखाई में कोई कमी नहीं चलत हे दाऊ। हाँ, वही चला कहात हों। हाँ। जरूरत पड़ी दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा छिंचवा। अभी दू झन बनिहार चलत हे। अइसे? एक झन टूरी हे। हाँ। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम बरोबर चलत हे दाऊ। अच्छा, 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 अच्छा। ए दाऊ जी मन नइ हे का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? ए, दरवाजा में जाके देख ना। दरवाजा के आवाज? आई, कोन श्रीमती सुखिया के आवाज? काय वो? दरोगा? आई? दाऊ मन घर में नइ हे का? वो त घर में हवे। जा न कहि देबे सुखिया आहे कहिके। त हर दिन आते जाते रथस सुखिया, कइसे दिन भर तुंहर दोनों के में बलैया च लगैया लगे रहा। चल, दाऊ भीतरी में हवे। काय रे दरोगा? विही तोर पुराना हे। कौन? सुखिया हे दाऊ, सुखिया गा। अरे सुखिया रे। सुखिया, अरे। अरे। ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे आन दिन त मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस। आज कइसे एकदम उदास दिखथस वो? कइसे कांखे बउक के गोठियाथस वो? अरे तबीयत ठीक हे कि नहीं हे? ये मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? ये ले 102 म भखारा के हॉस्पिटल लेगते हैं। वाह रे हॉस्पिटल ले जइया। अरे बस्ती में तोला कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे कोनो कहीं कहि दिस होही, बुला लेते मोला। बेचारा अपन स्कूटी ल धर के आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुंहर रहत ले मोला कोन ह काय कही दाऊ जी? तइसे का होगे? फिर गोठियाहूँ कहत हों, लेकिन मोर मुंह कोती ले गोठ नी निकलत दाऊ। देखत हस रे दरोगा। चटर चटर गोठियातेच हस वो सुखिया। अउ मुंह डहर ले गोठ नी निकले कहत हस। गोठियात हस ते मुंह डहर ले गोठियात हस का? ते अउ कहूँ कोती ले बनथे। अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला बोल। दाऊ जी। हाँ। तुंहर बेटा अउ मोर बेटी के गोठ ह तरिया नंदिया खेत खार म होवत हे दाऊ जी। अरे। ते मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख लेते दाऊ जी। इही घर के बात ह, इही घर रहि जातिस दाऊ जी। ये गरीबिन ह तुंहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ये गरीबिन के बेटी ला तुंहर बहू बना लेतेव कहत रहेंव दाऊ जी। ये दे, ओकरे बर डरात हस सुखिया। दाऊ जी मान गे बिचारा। अरे चुप! दरोगा। मालिक। देख सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे। आनंद आगे दाऊ जी। एक झन हमर लड़का। तय गा। अउ चाहे तब अपन लड़का के शादी करबो, 5 से 10 लाख रुपया। अरे, कइयो लाख उरक जाही। आज फोकट में हमला घर बइठे बहू मिलत हे दरोगा। तेकर सेती राख ले कथों दाऊ जी। हाँ, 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 हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। वाह, त दाऊ जी हा तोर बात ला नी मानही सुखिया, त अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अउ बात करे के पहिली सोचे काबर नहीं? कि दाऊ के सामने कइसे बात बोलों? मार बढ़ चढ़ के गोठियात हस। लइका जात कोई रस्ता बाट में हंसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? रात भर। तोला भीख चाहिए ना? तोला भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। हाँ, मैं बलात हूँ, मैं बलात हूँ दाऊ, मैं बलात हूँ। चल एती आ। अउ गारी खावत हस। तोला भीख चाहिए। फैला तोर झोली। बने चाकर के फैला। अउ धर ये 2 लाख रुपया। हैं। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी में पइसा ल बने देख ले सुखिया। तोर अउ कइसन ओतर कलमुही टूरी। हैं। ये दोनों के शकल मोला सुबह तक ये गांव में नहीं दिखना चाहिए। अउ दिख गे त दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे ते दधीची अउ दरोगा, अपन कलेजा खवा दूं। हाँ, ये गांव के मन ला कइयो झन ला खवाए बिचारा हा। अउ भड़क गेंव त। तय गा। परसुराम रे दरोगा, परसुराम। गला ल चुप चुप काट दिही। इही मार काट में रायपुर के जेल में 25 साल रहे बिचारा हा। तेकरे सेती एकर दाढ़ी उमिया हे। दाढ़ी। दाऊ जी, का ये 2 लाख रुपया ला देके ये सुखिया के मुंह ला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर में सियान नहीं, त ये गांव ले मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ। तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूं दाऊ, ते पइसा तो मोला नहीं पुरिस। का ये 2 लाख रुपया पुर जाय? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही या। दाऊ, आज सुखिया ल गरीबी जान के, ये सुखिया पर एतेक अत्याचार करथस ना दाऊ जी। अइसन पइसा म थूकथे सुखिया, अइसन अइसन पइसा म आगी लगाथे सुखिया। दरोगा। मालिक। सुखिया पइसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंकिस? ए कर फेंकिस। चलो खोजो। दरोगा। हैं? अभी तोर अउ मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नहीं रिहिस। हव। पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? ते धरे हस का? नी धरे हों का? सही कहाथस रे। त धरे रहितेंव त नी देतेंव दाऊ। ए का हरे रे? वाह, मैं दुहूं कहत रहे हों। अच्छा। मैं दुहूं कहत रहे हों दाऊ जी। वाह। आप मन निकाल डरे रे भाई। अच्छा, दरोगा। मालिक। देख, सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस रे। तय गा। वो गरीबिन के बेटी ल कोई हम अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान शौकत इज्जत पूरा मिट्टी मिल जाही दाऊ जी। दरोगा। मालिक। कहियो सुखिया मोर नाक में चूना त नहीं लगा दे रे। ये गांव के मन पोछइया नहीं मिलही का दाऊ? पोछइया नहीं मिलही का गा? हाँ। एक काम कर दरोगा। का काम? धर ये 2 लाख रुपया। हाँ। अउ अइसे जगह जा अउ अइसे आदमी ढूंढ के ला, हाँ। ताकि महतारी बेटी ल जान समेत मार दे रे। ना रहे बांस। अउ ना बजे बांसुरी। हाँ, अभी जात हों बाहर से गुंडा धर के ला। जल्दी जा। हाँ। बाहर से गुंडा लाहूं, महतारी बेटी ल जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ मई लोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा। एक लौठी चमकात हंव। राम राम सत्य हे, खाए पिए मस्त हे। तेकर ले काम मैं करहूं कहिके जात हों, दाऊ जी ल बता देत हों। ये दाऊ जी। दरोगा। मैं सोचे हों। अरे का सोचेस रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? वो तहूं मर्डर करथस रे। अरे कइयो मर्डर। दरोगा। हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए। मुसवा दोई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। दरोगा। काय गा? ये कोई मुसवा नो हे रे। त ये हा छुछू हे। छुछू हे। त? मैं समझ गेंव दरोगा। समझदार हस। तैं मोर इज्जत ल अपन इज्जत समझ के काम कर दूं कहत हस। जा गा। 2 लाख रुपया धरे हस बेटा? रखे हंव ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी ल कोई जान समेत मार दे रे। त? मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दे। फेर का संपत्ति हे वो सुखिया? देखथंव मैं वो सुखिया ला। हाँ, देखते रहे ते सुखिया ला। अरे, जे सुखिया हमर सीथा ल खा के पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। ते जानत हस? हम ओतका बेर उहीच कर बइठे रहेन। वो सुखिया आज मोर सामने में बढ़ चढ़ के बात बोलही रे। आघू में? अरे, वो सुखिया मोला का समझथे दरोगा? वो तोला अपन समझथे दाऊ जी। आपसी भीतर के कथों, आपसी भीतर के। हाँ। अरे, वो सुखिया बर मैं का का नइ करेंव रे? अरे, कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। अरे, ओकर टूरी के छट्ठी में गा, ओकर टूरी के छट्ठी में। हाँ। ते आ ले ले सुखिया, इहीच रास्ता वाले ताबे, महतारी बेटी ल कुदा कुदा के छरहूं मैं। कहाँ जाए मोर मारे बुचा के? ते आ ले ले सुखिया। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? बता ना माँ। ओ दाऊ जी कहे रोशनी। कइसे? कि महतारी बेटी ला मरवा दूं कहिके। हाँ। जेला दाऊ कथे ना, ओला करके रथे बेटी। मैं कहत रहेंव रोशनी, चला बने गाँव नइ रहन बेटी, कोनो गाँव में जाके बने बुती करके जी सब रोशनी। चल बेटी, चल। नहीं माँ। काबर नइ जांव कथस ते रे? माँ, मैं दीपक से सच्चा प्रेम करथों माँ। रोशनी, ते रात दिन दीपक दीपक लगाय हस रोशनी। ते दीपक से प्रेम करथस बेटी, लेकिन दीपक तोर से प्रेम नइ करे। अगर वो दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर बांह चढ़ा के अपन घर में लेग जातिस रोशनी। ओ दीपक ह धोखाधारी, ते ओकर बात में झन आ। चल बेटी, चल। नहीं माँ, माँ। ये सुखिया, फटक के लौठी मारूंगा। तोर मर्डर, ओ तोर टूरी कतल। कोन भेजे तोला गा? दाऊ जी। अउ का देहे? 2 लाख रुपया। अउ का देहे तेमा? 2 एकड़ जमीन। त 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ये महतारी बेटी के जान ले जादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नइ चाहिए दरोगा। एक झन ला काबर मारबे भैया? मोर बेटी ला मारबे, त ए दुख ला मैं नइ देख सकूं दरोगा। अउ मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एक झन नइ जी सके। ओकर ले एक काम कर, हमन महतारी बेटी कर बइठत हन, चल आ कतका मरइया ते। चल, महतारी बेटी ल दोनों कोई संघरा धसहूं मैं। सुखिया। काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरंव वो। अउ का अलग टाइप के आदमी हस गा? मारे के पहिली 5 मिनट समय देथों। कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा, भजिया, गुलाब जामुन, चमचम। मरे के बेर काला खाबो? नइ खास वो? नइ खा। मत खा। अरे, लॉलीपॉप। एक आध झन टूरा मन से मिलबे, मिलबे, तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं। एकरो बुद्धि सठिया गे हे अब। सुखिया। काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तभे त बइठे हन का? ले तैयार हो जा त। ये तुमन तो महतारी बेटी संघरा बइठ गे रहे हो या? मैं जान रहेंव भैया। हाँ। ते हमन ला मारे बर नइ आय हस, हमन ला बचाए बर आय हस। सुखिया। हाँ। दाऊ जी कथे, अरे दरोगा, हाँ। ओ गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, ते मोर शान, शौकत, इज्जत, हाँ। पूरा मिट्टी मिल जाही। तेकर ले छे काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हों, हाँ। अउ बाहर से गुंडा बुलवा लेबे, महतारी बेटी ल जान समेत मरवा देबे कथे। हाँ। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी ल सहीच के धसा देतिस या। सहीच बात हे भैया। हाँ। ते रहि गेस ना, ते महतारी बेटी के जान ह बाँच गे भैया। फेर हाँ, ये भखारा थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आहे। चलो चार पहर रात ल ओकरे घर रुकबो। चलो, चलो, चलो। देखत हस रोशनी? हाँ माँ। ये दरोगा ल एकर मारत नइ बनत हे, त कते कर गुंडा पोस के रखे हँव काज बेटी। चलो मने कर बात में। चल माँ जाबो, बहुत गंदा हे। कोन गंदा हे रे? तोर रोना ल पारँव। चल वीती लेके धसहूँ तुमन दोनों को। भैया, भैया, हमन तोरे संग जाबो भैया। मोर संग जाहू ना? गंदा नहीं, ठंडा हे किस गा। अच्छा हाँ, तभे तो महूँ एक झन बंदा हूँ यार। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ए ए भैया। हाँ भैया। ए साहू साहब घर केदे मेर हे गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर ला पूछे गा? वाह, आप मन हा क्वार्टर घलो रखथो? आप मन कइसन समझथो? ए मसाला हे त मसाला के ल दे दे। अच्छा। ए प्लेन हे त प्लेन के ल दे दे। मउहा चलही गा? ओ मउहा मोर लउहा ले धरथे गा, ददा बाधी करथे ओ मोला। अरे यार, कुछ भी कुछ समझ लेथस। त जी। अरे साहब मन के रहे के मकान ला क्वार्टर बोले जाथे भैया। अरे मैं पियत के ल क्वार्टर कथे, का कहत रहेंव यार? ओ बाजार चौक दिखत ना भैया? वहां दे। देखा जस्ट साइड में गा साहू साहब के क्वार्टर हे। ए सुखिया। हाँ भैया। वहां बाजार चौक कर हे कथे दीदी। वहां चौक कर गा। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ए साहब, ए साहब। हाँ, कौन है जी? अरे, मैं तोर बचपन के संगवारी बोलत हूँ साहब। देखो यार, हमारे यहाँ कोई साथी नहीं रहता और हमें अच्छी तरह से याद है कि साहब लोगों के साथ उठने बैठने और खाने पीने के लिए मिलता है ना, इसीलिए कई लोग दोस्ती बनाने के लिए आ जाते हैं यहाँ पे। चले जाओ यहाँ से। हाँ, मैं खवैया पियैया असन लगत हूँ। वो दिन के वादा ल भुला गे? कहाँ गिस वो दिन के वादा? धीरज धर्म मित्र अउ नारी, आपत काल परख्यो चारी। काय कहेच के? ए सुखिया। हाँ भैया। ए तोपचंद अपन आप ला का समझथे वो? चल, इकर घर 1 मिनट नहीं रहा। चल गोवर्धन। चल। धीरज धर्म मित्र अरु नारी। अरे ये बात निपानी वाले छोटू लाल से बोले रहे हों, ये कहीं वही छोटू लाल तो नहीं होही, जो आज मोर दरवाजा में आके आवाज लगाथे। चल, चल के देखना चाहिए। ए छोटू लाल। चुप रे, सेखिया। आ भैया या। अरे डिप्टी में रहता था, डिप्टी में, घर में तुम पावर बतात हा। कैसे करबे भाई, मैं अंदर में रहे हूँ और ते बाहर से आवाज लगाएस ना, तेकर वजह से तोर आवाज ला नहीं परख पा। अच्छा होगे, ते अंदर होगे, मैं बाहर होगे। ते नाराज कर लिस भैया। का नाराज नहीं करी जी? आ भैया या। तोर बुलाए में, अरे तोर घर पानी नहीं रखों रे, पानी नहीं रखों। हाँ? यहाँ तक एक गिलास पानी नहीं पियों। अरे? भले चाहा पी लूँ। देख छोटू लाल, अगर छोटे भाई के सामने में अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई, तैं मोर गलती ला क्षमा नहीं करे छोटू लाल। आ भैया या। चला ओ सुखिया। चल भैया, बलावत हे। कैसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए, भले तोर बेटी मोर बारे में मत सोचे। ए छोटू लाल। हाँ। कैसे आना होइस मोर भाई? ए रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तेला त मैं जान गेंव। हाँ। ऐसे का काम लायक के आहस बताबे? ये सुखिया हे। ए कहीं वही सुखिया तो नहीं होही? जेकर पतिदेव आज ले घर छोड़ के गे, घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर से का विपत्ति आगे मोर भाई? ये जो, ये ओकर लड़की हे। अच्छा, ये लड़की हे। वो जामवंत वेशभूषा पहिने ते हे। अच्छा, अच्छा। ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये हमर रायपुर जवैया रहिसे। हाँ। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करैया रहिसे। अरे। ये बात ला दाऊ जी जान रहिस। हाँ। त कथे। का? अरे दरोगा। हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे। अच्छा, अच्छा। ते मोर शान, शौकत, इज्जत। हाँ। पूरा मिट्टी में मिल जाही। अरे। तेकर ले एक काम करवा दे। का काम? ये 2 लाख रुपया देत हों। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देत हों। अच्छा। महतारी बेटी ल जान समेत मरवा दे किहिस। अरे। त मारे बर तोर का ला हों। एक एक लाख रुपया पाबो, एक एक एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई ला धसा, मैं ओकर टूरी ल धसात हों। छोटू लाल, सोचना चाहिए, एक पुलिस ऑफिसर के सामने में माँ बेटी के मर्डर करे बर लाहस, अउ का इही दिन बर कहे रहे, ते जरूरत पड़ही त मोर साथ देबे करके, अउ कहीं ये काम में मैं तोर साथ दे सकथों? मारना रहतिस त इहाँ तक नहीं लातेंव संगवारी। तो लाए के कारण? मैं सुने हों। हाँ। ये भखारा थाना में। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। हाँ। कानून के रखवाला हे। हाँ, हाँ। ये गरीब के कुछ मदद कर दिही कहिके तोर का ला हों भैया। वाह छोटू लाल। हाँ। अरे मैं तो सोचत रहे रुपये अउ जमीन के लालच में आके ये माँ बेटी के मर्डर करे बर लाहस करके। हाँ, हाँ। लेकिन छोटू लाल, ते अच्छी तरह समझ सकथस मोर भाई, एक इंसान के का कर्तव्य बनथे। जब ये काम लेके आहस मोर पास ना, तो ये काम में मैं तोर जरूर मदद करहूँ मोर भैया। हाँ। लेकिन छोटू लाल, तोला एक काम करे लगही मोर भाई। का काम गा? सबसे पहले एक काम कर, ये माँ बेटी मन मार डारही करके ना प्राण बचा के भग गे भैया, ये मन ला पहली पास में बुला। ए सुखिया, आओ, मारना रहतिस ते तुमन ला दोनों कोई ला आधा बीच में धसा देतेंव। चल आओ जुगो। छोटू लाल, तैं तो जानत हस भाई, आजकल बड़े बड़े आदमी के लड़का लड़की के शादी के योग्य होथे ना, तो पूरा नाम पता, पूरा इश्तिहार ला एक पेपर के माध्यम से छपवा देथे। तो हम ना ये लड़की के नाम पता, पूरा इश्तिहार एक पेपर के माध्यम से छपवा देबो। अच्छा ये बता, ये लड़की तोर मालिक देखे कि नहीं देखे? ये लड़की ला? हाँ। ये लड़की के शकल नहीं देखे दाऊ जी हा। काम बहुत जोरदार हे। हाँ। एक काम करबे, जब यहाँ से घर वापस जाबे ना, तो कोई भी हाटा ले एक दुकान से एक समाचार पेपर ले लेबे। हाँ। समाचार पेपर और लड़की के फोटो ला अपन मालिक ले दिखा देबे। हाँ। और वो डहर के काम बनाना, तोर जवाबदारी। अब एती काम बनाना मोर जवाबदारी। हाँ। अउ जब तक के लड़का ओकर पिताजी लेके यहाँ तक नहीं आबे ना, तब तक के माँ बेटी मोर साथ में रही। ए, मोरो एक ठोक बात ला नाराज नहीं कर देते भैया। का बात हे भाई? ते फिलहाल ये लड़की के बाप बन जाते दादा। वाह छोटूलाल, ते कइसे बात करथस मोर भैया? धर्म के बाप बने में कोई पाप नहीं मोर भाई, कम से कम ये गरीबिन के घर तो बस जाए। बस वही चाहत रहेंव संगवारी। हाँ, हाँ। ए सुखिया। हाँ भैया। एला चिन्हथस वो? एला तो नहीं चिन्हत भैया। हत कहाँ के लेड़गी गतर के, हेमंत भैया ताय वो। आई, उही साहब हरे ना? ता? पाँव परत हँव साहब। खुशी रह बहिनी, बड़ दिन में देखत हे, तेकर वजह से नहीं पहचान पाइस। अरे रेगड़ी, ओती काला देखत हस? चल पढ़, पढ़। एक कन टुरा मन ला देखथे तहन बकबिक बकबिक करत रथे। खुशी रह बेटा। अपन उम्र के नहीं देखतिस गा, तो वहाँ डोकरा बइठे तेला देखत। कहाँ रे रे मल्लू, का घोड़ा में सवारी करबे तेहा? ए छोटूलाल, ते ज्यादा देरी मत लगा, ते जल्दी से जा अउ लड़का ओकर पिताजी लेके ना जल्दी से यहाँ तक आ। तब तक दोनों कोई ये माँ बेटी मोर साथ में रही ना। चिंता करे के कोई बात नहीं मोर भैया। ले जात हँव भैया ना। ले ठीक हे मोर भाई। मैं जो काम कह रहे हूँ, काम तो जरूर हो गिस होही। महतारी बेटी के हत्या तो जरूर हो गिस होही, मगर मोर एक झन लड़का, यदि के ओला मालूम पड़ गे महतारी बेटी के हत्या हो गे, तो कुछ के कुछ कर बैठ सकथे। एकर वजह से बहाना बना के यहाँ से कहीं बाहर भेज देना चाहिए। ए दीपक, ए दीपक। हाँ बाबूजी। अरे, पढ़ाई जीवन में तोर दोस्त यार से मिलके कोई फार्म भरे रे बेटा? हाँ बाबूजी, वो दोस्त यार मन जिद करिस तो फार्म भर दे रहेंव गा। अरे, एकरे वजह से बेटा मोबाइल में मैसेज आए हे। अच्छा। कल तोर इंटरव्यू होना हे अउ तोला अंबिकापुर बलाए हे, समय जल्दी जाए ल पड़ही दीपक। बाबूजी, भले फार्म भर दे रहेंव गा, मगर मोला नौकरी में जाए के से कोई शौक नहीं हे बाबूजी। देख दीपक, आज के जमाना में आदमी मुठा में लाखों रुपया धर के घूमत हे, खोजे में नौकरी नहीं मिलत बेटा। तोर किस्मत ल देख, जे तोला घर बैठे नौकरी मिलने वाला हे, ए समय ल अपन हाथ से मत गंवा दीपक। बाबूजी। हाँ। भगवान के देते हमर घर से सब कुछ हे गा, फिर मोला नौकरी में जाए के से का शौक हे बाबूजी? देख दीपक, तोर मन के भावना मैं अच्छी तरह से समझत हूँ बेटा। तोर कहे के मतलब ये हे कि हमर घर अधिक धन दौलत, अधिक जमीन जायदाद, आखिर का काम हे? बाबूजी के अवस्था भी कमजोर होत हे, तो खेती किसानी तैं करहूँ कथस? एला अपन दिल से निकाल दे बेटा। अभी मोर पास सामर्थ्य हे खेती किसानी करे के, तोर समय नौकरी करे के, तैं नौकरी में जा दीपक। मैं नहीं जाँव बाबूजी। तो फार्म काबर भरे यार? भले फार्म भर दे रहेंव बाबूजी, मगर मैं नौकरी में नहीं जाँव। बड़ा विचित्र बात। अब अधिक झन नौजवान लइका मैं समझाँव ते समझाँव कइसे? मोर तो दिमाग के काम नहीं करत हे भाई। ए दीपक के बाबू। अरे काय वो? कस जी। हाँ। हमर घर में अइसे का चीज के कमी हे, तेमा फारम फारम कथस, का कुकरी फारम खोलहूँ कथस? तोर कान ह बने सुनाथे कि नहीं सुनाय? तभीन के तो कहाथस फारम फारम कहिके। अरे नौकरी के फारम। ये दई, वाह नौकरी के फारम। नहीं, कुकरी फारम। त कस दीपक के बाबू, हमर दीपक ला नौकरी करही कथे जी? त अधिक जब पढ़े लिखे नौजवान लइका कइसे गली गली घूमही वो? नहीं दीपक के बाबू, हमर दीपक ला नौकरी नहीं करवान या। तब? बल्कि एकर हर शौक ला पूरा करबो। अइसे तैं का एकर हर शौक पूरा कर सकथस? दीपक के बाबू। हाँ। हमर दीपक जइसन खाहूँ कही, वइसन खवाबो या। अच्छा। हमर दीपक जइसन पहिनहूँ कही, वइसन पहिनाबो या। वाह। हमर दीपक जइसन रेंगहूँ कही, हाँ। वइसन रेंगाबो या। तोर लइका हा मुड़ी के भार रेंगहूँ कहाथे, तोर रेंगाबे? अई, बस्ती भर के लइका मन ह रेंगही, त हमर लइका ल काबर नी रेंगाबो? ए दीपक के माँ, ए घर में तोर नी चले, मोर चलही मोर। दीपक, ए समय तोला जाय ल पड़ही बेटा। ठीक हे बाबूजी, मगर मोला 2 मिनट सोचे के मौका दे सकथो? हाँ, ये बात बोल ना गा, जवान लइका अस, अपन भविष्य के बारे में स्वयं ला सोचना चाहिए। जा सोच ले बेटा, सोच ले। ठीक हे बाबूजी, चल, ओ बात ला मैं भूलत हँव। कल रोशनी ल मैं 10 बजे के बस स्टैंड में भखारा बुलाहूँ। चल, एक बार ना रोशनी से मुलाकात हो जाही अउ साथे साथ नौकरी में चल दूँ। ए बाबूजी। हाँ दीपक। मैं नौकरी में जाए बर तैयार हूँ। अइसे ना? हाँ। ए दीपक के माँ। अई, का होगे दीपक के बाबू? दीपक जाए बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ला जोर दे। ले ठीक हे जी। दीपक। हाँ माँ। ते नौकरी में जात हस मोर हीरा, जाते भार फोन लगाबे गा। ए तोर माँ के ममता ह मार जाही बेटा। का बात करथस दीपक के माँ? अरे लइका कोई सबर दिन बर जात हे वो? लइका के नौकरी पक्का होन दे दीपक के माँ, हम पैसा वाला अन। ट्रांसफर करा के अपन गांव के नजदीक बुला लेबो। एकर बर चिंता करथस? माँ, अरे बाबूजी सही बात ल बोलत हे वो। ले बाबूजी, मैं जात हूँ गा। ठीक हे बेटा, खुश रह। ले माँ, मैं जात हूँ। खुशी रहा गा। समय तो बहुत ज्यादा हो गे, लेकिन रोशनी के कोई अता पता नहीं हे। खैर, कोई बात नहीं, लड़की के जात काम काज में थोड़ा लेट हो जाथे, ओकर घर ढान जाके पता लगा लेथों। घर में तो ताला लगे हे, लेकिन रोशनी के कोई खबर नहीं। खैर, कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेथों। ए भैया, ए भैया। कौन जी? मैं दीपक बोलत हूँ भैया। अच्छा हाँ दीपक, बोल गा। भैया, ए सुखे के घर तरफ गे रहेंव, देखथों कि घर में ताला लगे हे, ओमन कहाँ हे भैया? अच्छा, सुखिया अउ रोशनी ल पूछे दीपक? हाँ भैया। सुखिया अउ रोशनी ला भखारा के बस स्टेशन में देखेंव यार। का बोले भैया? चेहरा से एकदम उदास लगत रहिस हे, साथ में बैग भी रखे रहिस भाई, लगथे कहीं घर छोड़ के जात हे ओमन। ठीक हे भैया, मैं समझ गेंव। हो न होय मोर बाबूजी के चाल हे, तभे मोला नौकरी में जाए बर भेजिस। मगर वाह रे पगली, अरे जाए से पहिली तो अपन दीपक के ख्याल कर लेते। का इही जगह में मैं तोला मिले बर बुलाए रहेंव? अउ इही दिन बर दोनों झन मिलके सपना ला संजोए रहेन। रोशनी, अरे जइसे बिना पानी के पंछी जमीन में तड़प तड़प के अपन जान दे देथे रोशनी, वइसने तोर बिना ए तोर दीपक ह तड़प तड़प के अपन जान दे दिस रे पागल। ते कहाँ चल देस रोशनी? आजा रानी, आजा रोशनी, आजा रोशनी। सुन तो दीवानी तोरे दीवाना, तोर बर तरसे रे। एक झलक तोला देखे बर मोर नैना तरसे रे। एक झलक तोला पाए बर मोर नैना तरसे रे। दीपक, ए तो दीपक के आवाज कस लगथे, लेकिन मैं देखथों ते ए दीपक नजर नहीं आवत हे। कहीं मोर सपना तो नो हरे? नहीं, नहीं, ए सपना नहीं हो सके। ए जरूर दीपक आए रहिस हे। लेकिन ते कहाँ हस दीपक? आ जा ना पगला। तोरी रोशनी तोला देखे बर तरसत हे दीपक। आ जा पगला। दीपक, तैं मोला बीच मझधार में छोड़ के तैं कहाँ चल देस पगला? आजा दीपक, दीपक, दीपक। काबर छोड़े मोला रे मझधार। लागे काबर छोड़े मोला रे माटी तारा माला के। मन मा बसा के दिल मा समा के, मन मा बसा के दिल मा समा के, हिरदय मा समाए काबर छोड़े मोला रे माटी तारा माला के, काबर छोड़े मोला रे माटी तारा माला के। दीपक, आ ना पगला। तोर बिना मैं कैसे रहूं, कैसे जिंदगी पहाऊं रे? तोर बिना मैं कैसे रहूं, कैसे जिंदगी पहाऊं रे? बिलप बिलप के जियरा रोए, कैसे मन ला मनाऊं रे? बिलप बिलप के जियरा रोए, कैसे मन ला मनाऊं रे? मन मा बसा के दिल मा समा के, मन मा बसा के दिल मा समा के, हिरदय मा समा के। छोड़े मोला रे माटी तारा माला के काबर, छोड़े मोला रे माटी तारा माला के काबर, छोड़े मोला रे माटी तारा माला के काबर, छोड़े मोला रे माटी तारा माला के। रोशनी, अरे कहाँ चल देस रे पागल तैं मोला छोड़ के? अरे एक बार तो अपन दीपक के ख्याल कर लेतेस रे पगली, कि ये दीपक तोर बिना कैसे रही। रोशनी, अरे कभू तोला अपने दीपक के सुरता नहीं आइस हे? रानी, अरे आज तैं सागर बन के अपने लहरा ला भुला गे। तैं कहाँ चल देस रोशनी? आजा रानी, आजा रोशनी, आजा रोशनी। सागर तैं मैं तोर लहरा, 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 लहरा। सागर तैं मैं तोर लहरा, दिल मा तोर बर मया हवय गहरा, दिल मा तोर बर मया हवय गहरा। तोर बिना सुन्ना होगे मोर जिंदगी संगवारी, तोर बिना जिया जाए ना। कैसे रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना, तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रहा जाए ना, तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रहा जाए ना। कैसे प्रीति के दिया ला जलाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। कैसे रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। मया के बंधना ऐसे बंधा गे, छूटे नहीं संगवारी। तोर भूले भुलैया गोरी, के गयो संगवारी। अबे लागे नहीं मन रानी, मोहा गे तोर मन। अब लागे नहीं मन रानी मोर, मन मोहा गे तोर मया। ये जिंदगी तोर बर वो, तोर मया मोर बर वो। ए जिंदगी तोर बर वो, तोर मया मोर बर वो। अब लागे नहीं मन रानी वो, मन मोहा गे तोर मया। अब लागे नहीं मन रानी वो, मन मोहा गे तोर मया। मन मोहा गे तोर मया। मन मोहा गे तोर मया। कहाँ जात हस जी? छोटू। हाँ। जाय बर तो अंबिकापुर जाय बर निकले हंव भैया। हाँ, हाँ, हाँ। लेकिन रोशनी के अगोरा करत हंव भाई। हाँ। कोन जनी मोला कहाँ छोड़ के चल दिस भैया। रोशनी के याद ला भुला जा। रोशनी के होगे मर्डर, ओकर दाई के होगे कतल। छोटू, हाँ। कहि दे भाई, के बात झूठ हे भैया? ये बात सत्य हे। सारी बात ला तोर बाबूजी जान डरिस। कथे, अरे दरोगा, ओ गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। तेकर ले छह काम करवा दे। ये 2 लाख रुपया देत हंव अउ 2 एकड़ जमीन देत हंव। महतारी बेटी ल जान समेत मरवा दे किहिस। माँ बेटी मर गे, ये दुनिया में नहीं हे, वो दोनों कोई का हत्या होगे, हत्या। छोटू। हाँ। ये मर्डर करइया कोन हे भाई? अच्छा, ते हरस छोटू, कोई तोला 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन दिही, त ते काकरो मर्डर कर सकथस? बोल, काकर मर्डर करना हे? ये तोर सामने में खड़े हे भाई। मोर नाड़ी ढिल्ला होगे मोर भाई। भैया, रोशनी ल मारे नहीं हंव गा, रोशनी जिंदा हे जी, मोर दोस्त अगर हवे। वाह, त चल ना भैया, मिलाबे गा। त मिही ल सहलाबे गा। रोशनी के नाम ला लेबे तहन पूछे पूछ करत रहिथस। ले बता तो, ये फोटो काकर ये हे? ये तो रोशनी के हरे भैया। हाँ, हाँ, एला कइसे नहीं जानबे? एकर शादी होय हे। काकर साथ? ते समझ सकथस। मोर शादी? त गा? त मैं तो अंबिकापुर जाय बर निकले। अरे कैंसिल। त? घर वापस। ये छोटू। हाँ, हाँ। संग जाबो ना। का? त बाबूजी ला शक हो जाही। त जी। तेकर ले एक काम कर। हाँ। ते आगे आगे निकल, अउ मैं तोर पीछे लग गा। ले मैं अघवात हों त। हाँ। मरी जाहूँ, मरी जाहूँ, मरी जाहूँ रानी तोरी प्यार मा, मरी जाहूँ रे इंतजार। ओ, मरी जाहूँ रानी तोरी प्यार मा, मरी जाहूँ रे इंतजार। मरी जाहूँ रानी तोरी प्यार मा, मरी जाहूँ रे इंतजार। अइसे जगह लेग के मारे, हाँ। ते कोनो आदमी नहीं जानिस। अरे वाह, बहुत जोरदार काम करे दरोगा। ओती लात रहे, यहाँ दे पेपर। हाँ। कहीं पेपर में तोर हमर नाम तो नहीं छप गे रे? वाह, डरा वाला बात नहीं हे दाऊ जी। त पेपर काबर देखात हस? ये लड़की ल देखात हों। हाँ, ये ला देखात हों। हाँ, ये लड़की के शादी होय हे। तो ते का सोचे? मैं ला दीपक भाई बर सोचे हों। कइसे? तोर एके झन लइका हे। हाँ। अगर सारी बात ला कोई दीपक भैया जान डरही, तब? ते कुछ के कुछ कर बइठही। ये सेती ये लड़की ल दीपक भैया बर देखे हों मैं। अरे वाह दरोगा। हाँ। जे काम मोला करना रहिस, ओ काम ला ते करके देखा दे। लड़की कइसे हे? बहुत जोरदार, बहुत सुंदर हे रे। हाँ, मैं देखथों त अइसने सुंदर रूप ल देखथों मैं। अच्छा, अच्छा। ए दरोगा। का हो? कइसे? हाँ। ठाकुर अउ बइला चरवाहा मन मार खिलखिला के हंसत हो गा। वाह, अरे तहूँ देखबे, तहूँ सुनबे, खुश हो जाबे। वाह, गदक जाबे ते गदक जाबे। का बात हे दरोगा? ये लड़की ल देखत हस? ये तई बड़ सुग्घर हे दरोगा। ये दई, एकर शादी होय हे वो। काकर सन गा? एकर सन वो। एकर सन वो। अइसने उल्टा सीधा बता बता के भड़काथस ते रे। अरे दीपक भाई बर देखेन वो, दीपक भाई बर। दीपक बर ए? त? सुनत हस दरोगा? हाँ। दूनों झन के जोड़ी ना राम अउ सीता कस लगही गा। तुमन दशरथ अउ कौशल्या बो के देखो वो, मैं हा बजरंग बली हूँ। वाह रे बजरंग बली वाला। अउ सब बात तो ठीक हे। हाँ। अउ दीपक भैया कहाँ हे गा? वाह, ओला त मैं अंबिकापुर भेज देंव रे। ओहो, पूरा काम ला डोलमोला देथो। हाँ, काम नहीं डोले रे। हाँ। अभी वो बस नहीं बइठे होही। एक काम कर तो, वो मोबाइल चार्जिंग में हे? हाँ। निकाल के जल्दी फोन लगा। हाँ। जहाँ मोबाइल के घंटी सुनही, बाबूजी काबर फोन लगाय हे, तत्काल वापस। ले जात हों त दाऊ जी। ले। ये दाऊ जी। अरे वाह, दरोगा। खुश रह बेटा, खुश रह। मोबाइल लाय नइ गे हों, तोर बेटा प्रगट हो गे। अरे काम बनना रहिस दरोगा। काम मोला बनाना रहिस दाऊ। अउ तिहीच ह बनात हस। अब एती पूरा काम ला मिहीच ह बनाहूँ। वाह, त सुन ना। हाँ। ए फोटो ला त हमन देख डरेन। हाँ। अउ दीपक घलो आ गे। हाँ, हाँ। त जा न ओला देखा, ओकर का विचार हे जी। ए, आ गा विचार विमर्श वाला। हाँ, छोटू भैया। आ दादा, या। ये दे लड़की ल तोर बर देखे। कइसे जी लड़की ह? ओहो, त सब बात ल ते जानत हस भाई? अरे सब बात ल मैं जानत हों गा, सब बात ल मैं जानत हों। तोर ददा हा कहीं नइ जानत हे। त जा ना, बता ना गा। ले बतात हों। हाँ। ए दाऊ जी। हाँ, दरोगा। ए दाई वो। ए, का होगे दरोगा? दीपक भैया लड़की ल पसंद कर डरिस, त हमन सब घर जल्दी जाबोन कहत हे। पसंद कर डरिस? हाँ। पसंद कर डरिस, ये तो बड़ी हज के बात हे दरोगा। हाँ। अब चलना चलाना उमन ला हे। हाँ, हाँ। हमन ला दहेज से कोई मतलब नहीं हे। अरे, हमर घर अइसे का चीज के कमी हे, हम दहेज के इच्छा करबो? फेर का करबे, तुंहर घर मुसवा ह भूख मरत हे। अरे दरोगा, हाँ, हाँ। पूरा घर टाइल्स लगे हे, हाँ, हाँ। ढाबा पूरा प्लास्टर हो हे, हाँ। त मुसवा भूख नइ मरही त ते भूख मरबे? हाँ, वो टाइल्स के सेती हरे। हाँ। त मैं अइसे कहत रही हों दरोगा। कइसे वो? एकर संग जाबे? हाँ। नी भेजबे तब भी जाहूँ वो। जानत तो हस बेटा, हाँ, हाँ। सुबह गोठिया रथे, हाँ। सांझ कन भुला जथे। भुला जथे का? त मैं अइसे कहत रहे हों, हाँ। एकर संग जाबे, हाँ। अउ झन भुलाबे। काला वो? फोन लगाए बर। मैं फोन लगाहूँ नी दाई। हाँ। तने ती घर कोती तैयारी करके रखबे आय। ले ठीक हे दरोगा। हाँ, ले जाओ। अरे, चल ना सागर जाबोन गा। अरे त दीपक ल बला ना रे। ए दीपक भाई। हाँ, छोटू भैया। अरे चल ना, देरी हो, सागर जल्दी जाबोन गा। ले चलो, चलो। ले चलो। ले चलो, चलो, चलो। ए सगा पारा, ए सगा पारा। अरे, लगथे सगा मन पहुंच गे तइसे लगथे। हाँ। चल, चल के देखना चाहिए। आओ, आओ सगा, आओ। साहेब। साहेब, साहेब, धा साहेब, धा साहेब। ओकरेच बर तो आत हे। हाँ, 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 हाँ। अरे, लगथे इही मन सगा हे। हाँ, साहेब, साहेब। साहेब, साहेब। ये हा लड़का के पिताजी। अच्छा, हाँ। खुशी रह बेटा। ये दे, अब इन पाँव परी ते लड़का के गुड्डू ही ना गा। ए भाई, लड़का का नहीं, फेर गुड्डू का। हाँ, वो गुड्डू का नहीं, ननकी बाई का। ननकी बाई का। तेरे के, कते लड़की, कते लड़का, इतना पता नहीं है। देख ले सगा, एक झन मोर लड़का, काना खोरा जैसे भी आपके सामने मौजूद है भाई, देख लो। हाँ साहेब, हाँ। मैं तो आप मन के लड़का ल देख डारे भाई, बहुत ही सुंदर है। अब मोर फर्ज बनथे कि मैं अपन लड़की ला दिखाऊं। अरे वो तक दूर से चल के आहन, मात्र आपके लड़की ला देखे बर आहन भाई। ले ठीक है साहेब, मैं अपन लड़की ला बुलात हों, देख ले रे भाई। ले बुला, बुला, बुला। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। सगा मन आहे बेटा, पानी ला। हाँ। खुशी रह बेटा। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। एती आते हैं। ते मोर पाँव मत परते, ते बढ़िया रहतिस। एक कन अभिन ओकर ददा ल कइसे ढंग के मैं ला हों, बने लोटा म पानी ल देहस बढ़िया करे। बाद में नहीं पूछ सकतेस ओ टूरा ला, त ये का कहाथे? विही बाबूजी ये का? घर में जाते त नहीं जान डरते। त बने पानी ल देहस बढ़िया काम करे। एक कन टूरा ल का देखिस दीदी हो, तने एकर मुसुर मुसुर चालू हो गे। अउ जनवा, तो ओकर ददा नहीं जानत तेला। कइसे ढंग के मैं इहाँ तक ला हों, तेल मैं हा जानहूँ, ऊपर वाला मालिक जानही। त बने पाँव ल परेस बढ़िया काम करे, त बने चुंदी मुड़े ल कोर के नहीं आते रे जकाड़ो। यहाँ का बुलबुला सन उतारेस यहाँ दे। तेह नी कोर देते रे, तेह नी कोर देते। कहीं जानबे गा? का हो गे रे? लइका हा टुप टुप पाँव ल परत हे। अरे मोटियारी लइका, पाँव नी परही त कइसे करही? का वो कोंदी हे, का लेड़गी हे, का भैरी हे, का गोठियाथे त नी गोठियाथे, जान डरे। अरे हाँ रे, वा तोर सन गोठियाही दरोगा। मोर सन गोठियाइस दाऊ। का किहिस दरोगा? 10वीं फेल हों कथे। हाँ, हाँ। चलही रे, लड़की बहुत सुंदर हे, चलही। हाँ, ले चला, चला, चला। वाह, त सुन ना। हाँ। ए दे लड़की ल तहूँ देख डरे, महूँ देख डरे हँव। हाँ। दीपक घलो आमने सामने देखी के देखा होगे। हाँ। त ओकर का विचार हे, जा न पूछबे जी। हाँ। अब मैं कइसे पूछों, बाप होके? मैं हा काबर आहों गा? ले जा जल्दी पूछ। ए, आ त गा देखी के देखा। हाँ, छोटू भैया। आ, तोरे देखई सारे तना मन मन के पूरा बेकार हे। का हे, ते अभी सोल्ड हस गा, हमन ओल्ड हन। का हे, पाँव परही लड़की हरे, ओ लोटा म पानी दिस ते ह गा। कइसे गुरु, विही त हरे गा? ओ अभी पाँव परी तिही ह, विही हरे। बार बार उहीच बात ला पूछथस यार। बार बार तोर ददा पूछे ला कहत ना गा। त सब बात ला ते जानत हस का भाई? अरे सब बात ला मैं जानत हों भाई, सब बात ला मैं जानत हों। तोर ददा कहीं नहीं जाने लाग के। जा ना, बता ना गा। ले बतात हों, आधा तुँहर मारे हलाकानी हो जाथों। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। दीपक भैया लड़की ल पसंद कर डरिस। अइसे? हाँ। त ठीक हे, मैं सगा से बात करत हँव। ले बात करो। ए साहेब। हाँ साहेब। अब देखो साहेब, आपके लड़की ला मैं पसंद कर डरे हँव, मोर दरोगा पसंद कर डरिस, यहाँ तक कि लड़का पसंद। अच्छा, हाँ, हाँ। तो मैं कहत रहेंव कि आप शादी कोन ढंग से करना चाहत हव? देखो साहेब, आप मन होथो लड़का वाला, हाँ। अब मैं होथों लड़की वाले। हाँ, हाँ। आप मन अपन बेटा के कोन हिसाब से शादी करना चाहत हो, ओ हिसाब से मोला शादी के तैयारी करे ल पड़ही भाई। अइसे? हाँ। अब देख सगा, सारी चीज ला जब आप मोर ऊपर सौंप देव ना, हाँ। तो मैं अपन मन के विचार आपके सामने रख देत हँव। ले बताओ ना भाई। का हे एक झन मोला। अच्छा, हाँ। अउ चाहे त मैं अपन लड़का के शादी में 5 से 10 लाख रुपया खर्चा कर सकत हँव। हाँ, हाँ। मगर हमर जइसे दाऊ आदमी जब खर्चीली शादी करथन ना, हाँ। हमर देखा सीखी म कई गरीब भाई बहिनी मन पूजा हाँ, हाँ। कोनो अपन लड़का के शादी करत हे, लाखों रुपया खर्चा करथे, पानी जइसे बहा देथे। कोई गरीब भाई बहिनी अपन बेटी के शादी करथे, लोक लाज में आके जमीन जायदाद ल बेच के शादी करत हे, लाखों रुपया दहेज में देथे। तो मैं कहत रहेंव सगा, जब तक हमर जइसे दाऊ आदमी दहेज लेना बंद नहीं करबो, दहेज देना बंद नहीं होय, तो आप कुछ भी समझो सगा, मैं अपन लड़का के शादी आदर्श यानी जयमाला शादी करना चाहत हँव, आपके का विचार हे? वाह साहेब, आप मन के विचार तो बहुत ही सुंदर हे भाई। आप जइसे बड़े आदमी अगर समाज के आगे नहीं आहू, तो हमर जइसे छोटे वर्ग के आदमी ला आगे आए में मुश्किल हे। आपके विचार हे कि आदर्श विवाह करे के? बिल्कुल। तो ए मेर मोला मंजूर हे भाई। अइसे ना? हाँ। अउ कोई सोचत हो, हाँ, कि सगा अभी अभी आइस, कइसे, हाँ, अति जल्दी तत्काल तैयार होगे। हाँ, हाँ। तो मैं अपन मुख से अपन बड़ाई नहीं कर सकूँ सगा। अच्छा, अच्छा। अइसे मोर घर का चीज हे, का चीज नहीं हे। हाँ। सारी बात मोर दरोगा बइठे हे, बता दिही। अच्छा, हाँ। सगा। हाँ साहेब। ये हा दाऊ जी नानमुन आदमी नोहे। नहीं दिखत रे भाई। ये माला पहिने ते सोना के। होही, होही। एदे मन नो हरे, ए मन हाटहा हरे। अच्छा, फैंसी हरे का? हाँ, शौक से पहिन के आगे दाऊ जी हा। ले का होइस रे भाई, कुछ नहीं होय। सगा। हाँ साहेब। ते इकर घर में जाके देख ना गा। काला गा? इकर कोठा ल देख, कोठा ला। अरे, अइसे कोठा म का खासियत हे भाई? ऊपर में सीलिंग पंखा लगे हे। अच्छा, हाँ। भैंसा बंधाथे तेकर। अच्छा, ओ मच्छर मत काटे करके? नहीं सगा, भोसड़ी मत चाबे करके। एकेच बात हे साहेब। नीचे में पूरा फर्रस बिछे, फर्रस। अच्छा, हाँ। भैंसा बंधाथे तोन जगह। अच्छा, ओ गंदगी मत होय करके? हाँ, चिखला मत होय करके। एकेच बात हे साहेब। भैंसा मन भर्रस भर्रस गिराथे। हाँ। उठइया पताच नहीं हे। पताच नहीं हे। ले जब ए सगा ल जाके ओ भैंसा ल उठाही। त तिही बताय ल कथस गा। त तोला बताय ल केहेंव, तइसने कोठा कुरिया भैंसा के बात बताय ल केहेंव रे। त गा। अरे अइसे चीज बता। हाँ। कि सगा मोर को तारीफ करे। अच्छा, तारीफ वाला ला। त? ए सगा। हाँ साहेब। ए कोठा कुरिया के बारे में छोड़ो, हटाओ। अब आप मन बतात रहो भाई। वो का हे, भैंसा उठ के रेंगत हे यार। अच्छा, हाँ। अरे वो चारा चरत हे। ए सगा। हाँ साहेब। ए दाऊ जी ल तुमन एरे गेरे आदमी मत समझो। नहीं, नहीं समझत हँव रे भाई। हार्वेस्टर। वाह। बोलेरो। अच्छा। मारुति वैन। अरे। स्कॉर्पियो। हाँ। Mini bus. वाह। टेम्पो। अच्छा। सुजुकी। अरे। लूना। हाँ। टीवीएस। वाह। मारुति वैन। हाँ। सफेद मुसवा। अच्छा। मुनु बिलाई। हाँ। करिया कुकुर। अच्छा। ये मन नहीं हे सगा। लेच नहीं हो त कहाँ के रही सगा? लेच नहीं हो त कहाँ के रही? एक दिन हम घर में सुनता होत रहेन, ए दे असो के फसल अभी कटा हे। सोसाइटी में धान बेचान दे, पैसा मिलन दे, ओकर बाद घर में एक नया गाड़ी ला के खड़े करना हे। त सगा करा आके बोदरा बरोबर ओसाथे। अरे, वो 25 तारीख के कैंसिल होगे का आपके? अरे, वो कंप्यूटर के गलती होगे, तेकर सेती न बेचा जतिस धान। अच्छा, हाँ, ओकरे सेती नहीं, मैं ले डरे हुई कहत रहेंव दाऊ जी। वाह, ए, त केदे वाला का, केदे वाला का? अरे, ये वाले बात बोले ल कहत हों, ये वाले। बैंक वाला का? त? हाँ, वही कहत रहेंव, कइसे दाऊ जी ह बताय नहीं कहत कहिके। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी बहुत बड़े आदमी हे। नहीं होही रे भाई। जगह जगह बैंक में नाम चलत हे दाऊ जी के। अब अतिक बड़े दाऊ जी हे, हाँ। तो जगह जगह का नाम चलते होही रे भाई। देना बैंक में 30 लाख। वाह। स्टेट बैंक में 20 लाख। अच्छा। जिला सहकारी बैंक में 30 लाख। अरे। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी के टोटल 80 लाख के कर्जा हे सगा। कर्जा हे सगा। अरे 80 लाख रुपया मोर बैंक बैलेंस रे। त हर महीना जाथो त काबर जाथो? ब्याज के पैसा लाए बर जाथो। मैं कर्जा पटाय जाथे कहत रहे हंव। अरे बतैया, तोला बताएच ले केहेंव उल्टा सीधा मोर बेइज्जती करे बर तुले हस रे। चल ते घर त तोर मजा बताथों मैं। देखो साहेब, अब ओकर दिमाग नहीं पुरिस रे भाई, वो बता दिस। देख ना सगा, कुछ के कुछ बोलथे रे भाई। एक काम करो साहेब। का काम? आप मन बैठक रूम में बैठो, मैं शादी की तैयारी तत्काल करत हूँ। ऐसे? हाँ। ठीक। ए दरोगा। मालिक। चल रे सगा तैयार हो गे, बैठक रूम में बैठे ल कहाथे रे। ले चलो आओ दाऊ जी, आओ, चल, आओ। चल, चल। आओ, आओ, बैठो, बैठो। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। आ तो बेटा। हाँ। ए बेटा रेशमी, सगा मन आदर्श विवाह करे बर तैयार हो गे बेटा, अउ मेर महूँ मन जुर भर चुके हों। ते एक काम कर, लड़का सामने में खड़े हे, ओला सुंदर अकन ले तेल हरदी छिड़क के ना जयमाला हार पहिना देबे बेटा। हाँ बाबूजी। दरोगा। मालिक। अरे का जाने रे सगा, अतिक जल्दी तत्काल तैयार हो जाही। अउ जाने रहितेन त गा। अरे जाने रहतेन, 25-50 बरतिया संग में धर के लाए रहतेन। अरे हाँ भाई। अच्छा ऊंचा वाला गाड़ा में बैंड बाजा लगा रहतेन। तोला बैंड बाजा के चिंता पड़े दाऊ जी? कैसे चिंता नहीं पड़ी यार? गाँव गाँव बाजा। मने हिचो मिल जाही रे। त गा। वाह, त जा जल्दी बाजा लगा के आ। अउ मान लो जाए मिल जाही त कतिक में? अरे यार, यहू कोई पूछे के बात हे? हाँ। बेटा के शादी करत हन, बार बार नहीं होय, एक बार होही। हाँ। अरे 1 घंटा भर तो यार जा लगा दे, कम से कम 10-15 हजार में। ये दे, अभी पतरी बंटाए नहीं हे, कुकुर पहुंच गे। ये तो भला। कहाँ रे रे राम नारायण कुकुर कटाए? वो मतलब सेंट आ जाथे रे। हाँ। ये दे, का के सेंट? अरे पतरी रेंगही कहिके रे। हाँ, मैं दूसरा सूंघे बर आहे, का कहा? ले जा। त 15,000 तक लगाहूँ। बिल्कुल हाँ। ले, ओकर बर चिंता मत कर दाऊ जी। जा, जा, जा। ले जात हों त। ए, बाजा वाला भैया। काय भैया, काय गा? अरे जय राम भैया, जय राम गा। जय राम, जय राम। ए, आज भर तुम्हर बाजा खाली का जी? हाँ, खाली ना भैया, खाली गा। तो का हे, दाऊ के लड़का के शादी में बाजा बजवाना रहिस हे। अच्छा। तो रेट ला कतिक तक लेते हो, बताते हो तो अच्छा हो जातिस, कहत रहेन गा। हाँ, वैसे भी सीजन वीजन भी नहीं है। हाँ, हाँ, हाँ। खाली पीली बैठे हैं जी। हाँ। अब तहूँ आपसी आदमी से रे भाई। अरे आपसी समझ के तोरेच करा हूँ सरस भाई। ले न 15,000 रुपया दे देबे छोटू भाई। अरे ते फालतू बात मत कर यार ते। कैसे जी? अरे तुहूँ ल पोसाय मुहूँ ल पोसाय दादा। हाँ। 20,001 रुपया दूहूँ। वाह, बन जी तैयार। त ते भोरहा मत रबे। कैसे गा? पूरा 20,001 रुपया दिही कहिके। अच्छा। ओमे 15,000 तोरे। अउ बाकी हे जी? 5,000 मोरे। वाह, भारी कमीशन खोर आदमी हे जी। बिना कमीशन के त मैं बाजा लगाबे नहीं करूँ ना। अच्छा, सब बात तो बन गे। हाँ। अभी थोड़ा व्यवस्था पानी थोड़ा देख लेतेस कहत रहेंव। का व्यवस्था कथस? अरे शादी बर भी हम चलथे तेला जी। वो दारू मंद वाला? हाँ। वो दाऊ आधा समय ला नहीं चलाय। वाह, गड़बड़ खा जही का यार। वो का हे, कभी कभार दाऊ के शौक लग जाथे। हाँ। ते दाऊ हमें कोठा रूम में चुप्पे जमा देथन। वाह, तुंहर मन के जम जाथे का? हमर मन के बन जाथे रे भाई। केस नोकर के एक ठन कर देबे तभे बनही भैया। अब मान लो जाए व्यवस्था नहीं कर पाहूँ त गा। हमर आर्गन मास्टर बड़ उटपुटांग आदमी हे जी। कैसे ढंग के उटपुटांग टाइप के आदमी हो? नांगिन धुन ला छोड़ के ढोड़िया पान ला बजा दिही भैया हो। वाह, त बहुत बड़ा खतरनाक आदमी हो। कैसे जी? कोई तोर आर्गन वाला कोई ढोड़िया पान ला बजा दिही। हाँ। ते मैं पिरपिटी सांप बन के ओकर नाक ला डस दूहूँ मैं। वाह, मरही बाँचही हो। त ले त कैसे कर डारूँ मैं? पूछ लेन भैया वहू ला एक घाव। का के मारथा जी? मसाला के लाबे भैया पांच ठन। वाह। बेंजो वाला बस नहीं पिए। ऐसे? बाकी सब पीथे। हाँ, बाकी सब लेथे? हाँ, यही बस सादा हे। ऐसे? हाँ। ये सुनो जी, वो ह सादा हे कहाथे, बाकी सब ला पीथे कहाथे, त पांच ठो के व्यवस्था करहूँ मैं, हाँ, हाँ? बन जी भैया, ले बन जी, हाँ। लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। अरे नहीं होय भैया। समय में पहुंच जाओ बिल्कुल 10 बजे। हाँ, हाँ। तुही मन चाउर दार धर के लाहू, तुही मन रांधहू, तुही मन खाहू। वाह, दाऊ अतना कंगाल पर गे। अरे वैसन टाइप के मत बोले भैया। हाँ। कैसनो करके व्यवस्था करबो जी। हाँ, करबे तभे बनही भैया। हाँ, ओकर बर चिंता मत करो। हाँ भैया। लेकिन समय में बिल्कुल पहुंच जाओ। पहुंच जाबो तो बोले नहीं लगेगा। जात हवे ना। हाँ। ए दाऊ जी। हाँ, दरोगा। बाजा लग गे गा। अरे वाह, कतिक में लगा हे रे? ए, 20,000। तोला ज्यादा से ज्यादा 15,000 में लगाबे केहे हंव, अउ ते 20,000 में लगा के आ गेस रे। त 5,000 तो मोरे ता। काला गोठियाथस एके झन वहाँ। अरे, एक तरफा बजाथे सारा बेटा मन गा, एक तरफा। कोन ला सारा बेटा केहे हस? वाह, नहीं, भैया मन एक नंबर बजाथे केहेंव गा। बने बोल, फेर 5000 कमीशन खाते दाऊ ल बता दूं मैं। मत बताओ, मैं कल तो अउ आधा दूं तुमन ला पिया खाए बर गा। हाँ, तो सम्मानजनक बोलना भाई, हाँ, भुला। नहीं, मास्टर मन एक नंबर बजाथे केहेंव। हाँ, जी। हाँ। कइसे सगा घर लाके बदनामी करवा देबे का रे? नहीं होय गा। हाँ, वही। अब देख दरोगा, हाँ। तोला सियान बना के बाजा लगाए बर भेज दे रहेंव। हाँ। कोई बात नहीं, 15 के जगह 20,000 में लगाए। हाँ। बाजा तो लग गे। लग गे। मगर नाचही कोन? मैं नाचूंगा। वाह, तहूँ नाचथस। अरे, कई प्रकार के डांस। तब कई प्रकार के डांस करथस। अरे, पॉप डांस। हाँ। अउ पापी डांस। दरोगा, ये पॉप डांस ल मैं समझ गेंव। हाँ। लेकिन ये पापी डांस कइसन होथे रे? देखबे दाऊ जी। अउ देखाबे त। ले देख त। चल। ये। ते ह बाजा ल फोड़बे नहीं बचा ते ह। त बाजा म कूदबे त बाजा नहीं फूटही। मैं अतिक खुश हो गे रहेंव दाऊ जी, हाँ। कि गुदुम बाजा म फसरंग ले कूद परे रहेंव। कोई बात नहीं दरोगा, लेकिन मजा आ गे। मजा आ गे दाऊ जी, मजा आ गे गा। जनमे जनम के कई बंधना मा बंधे धनी, दे दे वचन मोला, कि ये मोर धनी दे दे वचन मोला सा। तीरथ मा जब जब जइबे, संग संग मोला ले जइबे, तेरी अंगरे हो तुम्हार, ये मोरे धनी तेरी अंगरे हो तुम्हार। तोर दाई ददा सही, मोर दाई ददा होही, मान बढ़ाए सनमान। कि ये मोर धनी मान बढ़ाए सनमान, ये मोर धनी मान बढ़ाए सनमान, ये मोर धनी मान बढ़ाए सनमान। खुश रहो बेटी बेटा हो, खुश रहो, खुश रहो। खुश रहो, जहां भी रहो, दोनों कोई हमेशा बर्बाद रहो, आबाद रहो, आबाद रहो, और प्यार का संदेशा हमेशा इसने बगराते चलो। हाँ, वही चला कहा था। आशीर्वाद सोच समझ के दे ल पड़थे बेटा। सोच समझ के दे हों गा। अइसे ना? हाँ। ए, दरोगा। काय गा? अरे, शादी तो हो गे रे। हाँ, कोनो नहीं जानिस गा। अब हमर लड़का कहाँ जाने वाला है? अपन नौकरी में अंबिकापुर। तो जा न यार, सगत जल्दी बिदा मांग। अरे, हाँ। ले जा। ए, साहेब। हाँ, साहेब। अब शादी के कार्यक्रम ह त अलवा जलवा निपट गे रे भाई। अब जइसे भी निपटिस, अच्छा निपट गे रे भाई। अब आप मन तो जानत हो। हाँ। कि लड़का अपन नौकरी में अंबिकापुर जाही तेला। हाँ, हाँ। तो बिदा के तैयारी जल्दी करतेव कहत रहिन साहेब। ले ठीक हे साहेब। हाँ। मैं बिदा के तैयारी तत्काल करत हूँ। अब आप मन तो जानत हो। हाँ। कि लड़की के लंदन में जॉब लगइया हे तेला। अब वो किस्मत के बात हरे रे भाई। हाँ, ए मिक्सचर ज्यादा खाथे हो? आप मन ओकर फिकर मत करो साहेब। जैन मिक्सचर जोर दूहूँ कथों। ओकर व्यवस्था हम हा जोरन सामान में पूरा कर चुके हन। वो फल्ली दाना का? वो हवे पैकेट में हे, एक पैकेट। गुड़। इलायची दाना, इलायची दाना भी डालेन साहेब। गुड़ डाल दो, गुड़। अब वो पूजा पाठ में तो ओकर सामान के उपयोग होना रहिथे साहेब। हाँ, मिक्सचर ला ज्यादा कन जोरहू। हाँ, हो ले बन जाही साहेब। खाथे तन अपन हिसाब से उड़ाथे। हाँ, हाँ, जल्दी जोर दो। बात करे हो? अइसे? हाँ। अच्छा, हाँ, अच्छा। हाँ। ए, कहाँ हो? सगा मन घर जाबो कहाथे, बिदा कर दियो रे भाई। बने खड़े रहा, आथे। त ये सामने मोहर हे। ये दे दे। हाँ, हाँ। राधा स्वामी, राधा स्वामी बहन जी, राधा स्वामी। सत्संग में हूँ गगोरी पारे का दी। साहेब, साहेब, साहेब। ए दे लुगरा ल तो हमन ले रहेन तइसे लगथे दे। दरोगा! मालिक! अरे मैं का देखत हों रे? अरे हाँ कहूँ तो नहीं है और नहीं कहूँ तो है। हाँ नहीं के बीच में जो कुछ है सो है। अरे का है? वो सुखिया है, ओकर रेमटी टूरी रोशनी हे। तो मैं कहे रहेंव, ओकर का होइस? मर्डर होइस। कइसे? ते दू झन के मर्डर कर ले कहे रहे। हाँ। मैं तीन झन के मर्डर कर देंव। काकर, काकर? अन्याय, अत्याचार, अहंकार। एक झन ला छोड़ेंव दाऊ जी। कोन ला? न्याय। दरोगा। मालिक। ये शादी नहीं हो सके रे। ये शादी हो गे हे दाऊ जी। कइसे? लड़का ह लड़की के मांग में सिंदूर डाल रहे। हाँ। लड़की ह लड़का के गला में जयमाला हार पहिना रहे। ये शादी हो गे दाऊ जी। तोर मन के। दगा। और चुप। दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। चल तत्काल घर वापस चल बेटा। दाऊ जी, ये आप मन कइसे बात करथो? मैं बने बात करथों जी। दाऊ जी, अभी जइसे सियान मन के मुख ले सुने ल मिलथे कि सिंह गमन सौ पुरुष वचन, कदली फल इक बार, अउ त्रिया तेल हमीर हठ, चढ़े न दूजे बार। सिंह के संजोग अकेला में खाम मात्र जीवन में एक ही बार लगथे दाऊ जी। वइसने ढंग ले ये हमर भारतीय संस्कृति में लड़की के ऊपर मात्र एक ही बार तेल हरदी चढ़थे। ये लड़की के ऊपर तेल हरदी चढ़ गे, एकर शादी हो चुके हे। अगर एला छोड़ के चल दूहूं, त अधबियहई हो जाही भाई। समाज में फेर कोन अपनाही? जोन भी गलती होइस होही, मैं अपन तरफ ले माफी मांगत हों। ये लड़की ला अपना लेव दाऊ जी। अरे चाहे कुछ भी हो जाए, मगर ये शादी नहीं हो सके। तो ठीक है दाऊ जी, मोला का 2 मिनट सोचे के मौका दे सकथो? अच्छा, सोचना है? जी हाँ। सोचना है तो 2 मिनट के जगह 2 घंटा, 2 दिन, 2 महीना, 2 साल तक से सोचते रहो, मगर याद रख, ये शादी कभी नहीं हो सके। ठीक है दाऊ जी। हेलो, हाँ पुलिस काउंटर, आज वो दिन आ ही गया जिसका हमें बेसब्री से इंतजार था। मेरे क्वार्टर पे तत्काल पहुंचिएगा। जी, ठीक है। क्यों, सोच लिए? क्या सोच रहे थे? मैं ये सोच रहा हूँ दाऊ जी कि इस वक्त आप क्या सोच रहे हो? अरे, तुम्हारा सोचना सब व्यर्थ है। जो मैं सोच सकता हूँ ना, वो तुम कभी नहीं सोच सकते। लेकिन दाऊ जी, छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ नहीं बन सकता। वह दीवार में रेंगते ही रेंगते अपना दम तोड़ देता है। डायलॉग तो अच्छे बोल लेते हो, मगर याद रख, नमक का पुतला कभी समुद्र का थाह नहीं लगा सकता। अरे, वह तो वहां जाते ही विलीन हो जाता है। हो जाता होगा दाऊ जी, लेकिन तुम किसके सामने बात कर रहे हो, तुम्हें होश नहीं है। कौन हो, कौन हो तुम? जो कुछ भी हूँ, आखिर तुम्हें पता चल ही जाएगा। अरे, जो भी हो, तुम्हारे लिए हो, हमारे लिए नहीं। हाँ। हाँ। दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। ये सब मिलके हमला फंसाना चाहत हे दीपक, चल तत्काल घर वापस चल। बाबूजी, ये सही बात ला बोलत हे बाबूजी। मैं रोशनी के साथ सच्चा प्रेम करे हंव बाबूजी, अउ प्रेम करना कोई पाप नोहे बाबूजी। दीपक, बाप के सामने जुबान चलाथस रे। जे बाप तोला पैदा करिस, छोटे ले बड़े करिस, पढ़ाइस लिखाइस, वो बाप के सामने जुबान चलाथस। अरे, तोर जैसे औलाद ले तो शर्माना चाहिए दीपक, शर्माना चाहिए। फेर हाँ बाबूजी, मैं रोशनी के गला में मंगलसूत्र अउ मांग में सिंदूर भरे बाबूजी। अब ये सिंदूर के रक्षा करना मोर कर्तव्य हे बाबूजी। अब ये सिंदूर के रक्षा के कारण एक बार आप ला छोड़ सकत हूँ, मगर रोशनी ला कदापि नहीं। दीपक! अरे, तोड़ दूहूँ ये गला के मंगलसूत्र, मिटा दूहूँ ये मांग के सेंदूर। तैं तोर बाप के ताकत के अंदाजा नहीं लगा हस बेटा। अरे, मोर भुजा में वो ताकत है। मैं बोलत हंव छोड़ लड़की, चल घर। फिर बाबूजी? अरे, मैं बोल देंव ना, दरोगा। मालिक। चलो घर रे। चलो, दौड़ो, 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 दौड़ो। नमस्ते मैडम। नमस्ते। इधर आओ। हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। हरामखोर। वो था, वो चेता। वो तो दिख ही रहा रे कमीना। हाँ, हाँ। इधर आओ। हाँ जी मैडम। क्यों, कहाँ जा रहे हो? अपने घर। वो भी अपनी लड़की को लेकर? तो? और इस बेबस लड़की को ये पर छोड़ दोगे क्या? मैं तुम्हें गिरफ्तार करने आई हूँ। अरे, ऐसे कौन से जुर्म में? तुम्हारा एक जुर्म हो तो बताऊं, तुमने तो तीन तीन जुर्म किए हो। अरे, ऐसे हमने कौन से तीन जुर्म किए हैं? तुम्हारा पहला जुर्म है कि इन दोनों की शादी करके इस बेबस लड़की को ये पर छोड़ के जा रहे हो। और दूसरा? और दूसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारना चाहा। और तीसरा जुर्म? और तीसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारने के लिए अपने ही नौकर को 2 लाख रुपए और 2 एकड़ जमीन रिश्वत में दिए हो। अभी भी धरे हंव साहब, 4 आना खर्चा नइ करे हंव मैं हा। इधर ला बेटा। ये दे, देखा डरे हंव ता। अरे इधर ला बोल रही हूँ ना। धर माता राम, धर दाई। क्यों, क्या समझते हो अपने आप को? ये सज्जन सिंह। Shut up! आज तुम्हारी जैसे इंसानों की वजह से जगह जगह पुलिस थाने बदनाम हो रही है। आज तुम्हारी जैसे इंसानों की वजह से कितनी बहनों की मांग की सिंदूर उजाड़ी जा रही है, कितनों को तो जिंदा जलाई जा रही है और कितनी माताओं की गोद सूनी हो रही है। आखिर मैं पूछती हूँ, किस लिए? तुम जैसे नापाक दरिंदों की वजह से। अरे वो इंस्पेक्टर साहिबा, जब सारी बात जान ही गई हो ना, तो हमारा भी बात कान खोल करके सुन लो। तलवार कितना भी धारदार क्यों ना हो इंस्पेक्टर साहिबा, वह म्यान को कभी नहीं काटता, क्योंकि उसे वहीं रहना पड़ता है। इसलिए यदि तुम भी हमारी बात मान जाओगी ना, तो तुम्हारी भविष्य बन जाएगी। इसलिए जो पैसा हाथ में रखे हो, उसे अपने जेब में रख लो और यहाँ से चुपचाप चले जाओ। अच्छा, तो रिश्वत देना चाहते हो, मगर एक बात याद रखना दाऊ जी, शेर भूखा मर जाएगा, मगर घास कभी नहीं खाएगा। वाह! तो लगता है कि अब तुम भी जीने से तंग आ गई हो। ओह, तो तुम मुझे जीना सिखाओगे? जब से इंस्पेक्टर सुमन अपने तन पे वर्दी पहनी है ना, उसी दिन से कसम खाई है कि जुर्म के प्रति लड़ना और अत्याचार को दूर भगाना, और हो सके तो देश के लिए मर मिट जाना। और तुम मुझे जीना सिखाओगे? शायद तुम्हें मालूम नहीं कि ये कौन है। हाँ, ये कौन है? जिसे तुम मामूली इंसान समझ रहे हो ना, वो कोई और नहीं, ये सीआईडी इंस्पेक्टर एच.के. साहू सर है। हैं? सर, नमस्ते। और मैं इन्हीं के बुलाने पर यहाँ पे आई हूँ। मैं तुम्हें महिला उत्पीड़न अधिनियम के तहत गिरफ्तार करती हूँ। You are under arrest. अरे मेरी नाकी गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम। ये गांव में तोला जीना हे दाढ़ी, तो नकटा नाम धर। मोर बर्बादी में तोला मजा आत रे दरोगा। मोला मजा आत नहीं है दाऊ जी, आप मन जेल में जा कस के मजा हो। साहब, मैं अपन दौलत के अभिमान में आके आप ला नहीं पहचान पाया साहब। आप ला बहुत कुछ भला बुरा बोले हंव साहब। जाने अनजाने मोर से जो भी गलती होइस होही, ओला आप क्षमा कर दो साहब। दाऊ जी, आज तुम्हारे जैसे प्राय इंसान अपने दौलत के अंधी जोश में आकर अपना होश खो बैठते हैं। उसे आगे पीछे क्या परिणाम मिलेगा, उसका होश नहीं रहता। तो तुम क्या सोच रहे थे कि दीपक को रोशनी से अलग कर दूंगा करके? लेकिन नहीं दाऊ जी, जहाँ दीपक है वहाँ रोशनी का रहना अति आवश्यक है, क्योंकि यह तो जन्म जन्मांतर तक का अटूट बंधन है जो किसी की टारी नहीं टरता। और तुम्हें तो याद ही होगा दाऊ जी, जो शास्त्रों में लिखा है कि जन्म मरण विवाह गति सोई, और जो जस लिखा तहाँ तस होई। तीन ऐसी चीजें दाऊ जी, जो किसी की टारी नहीं टरता। तो तुम और हम होते कौन है जो उनकी भाग्य की लेखा को मेट सके? इंस्पेक्टर, इसे तत्काल ले जाओ। सर, और ये पैसे? अच्छा यार, रिश्वत का पैसा है वो। जी। एक काम करना, इनमें से जो आधा पैसा है ना, उसको इस दरोगा को इनाम के बतौर दे देना। इस दरोगा को? जी हाँ। क्यों सर? क्योंकि आज इन्हीं की बदौलत इस माँ बेटी की प्राणों की रक्षा हुई है। आज इन्हीं की बदौलत इस लड़की की मांग के सिंदूर की रक्षा हुई है। और इनमें से जो आधा पैसा बचेगा ना, उसको अपने राजकोष में डाल देना, ताकि यह देश और इस समाज का काम आ सके। और उसे तत्काल ले जाओ। चलो। दीपक, चिंता मत कर बेटा, आखिर कुछ ही दिन के बात है दीपक। अरे एक दिन न एक दिन जेल के सजा काट के घर अवश्य आहूं बेटा, चिंता मत कर। साहब, मैं तो अपन करनी के फल भोगे बर जेल जात हंव साहब, लेकिन आपसे इतना निवेदन करके जात हंव साहब कि मोर दीपक और रोशनी की जोड़ी सदा सलामत रहे। बस आपसे इतना आशा है साहब। दाऊ जी, हमारा आशीर्वाद इन दोनों पर हमेशा ही रहेगा, लेकिन तुम्हें तो अपना करनी का सजा भुगतना ही पड़ेगा ना। हाँ साहब। इंस्पेक्टर, इसे तत्काल ले जाओ। चलो। ये दाऊ जी। दरोगा। तुमन जेल जात हो दाऊ जी? देखत तो हस बेटा। इही ला तो कथे दाऊ जी, कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करी तासु फल चाखा। दाऊ जी, ज्यादा घमंड करना अच्छा बात नोहे दाऊ जी। एक दिन ए माटी म आहन, सब कोई ल ए माटी में जाना हे दाऊ जी। हाँ रे दरोगा। तेकरे सेती कथों दाऊ जी। का? चोला माटी के हे ना दाऊ जी। हाँ दरोगा। अरे एकर का भरोसा, चोला माटी चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे, चोला माटी के हे ना। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे, चोला माटी के हे ना। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, चोला माटी के हे ना। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। ले आओ संगवारी हो, ए तो रिहिस हमर पहला गम्मत, जेकर नाम रिहिस सिंदूर के रक्षा। अब आओ,